कइसे नेताजी, तोर चुनाव का हाल चाल हे? मैं कथों क्रेडिट के सवाल हे रे, 75 वोट से जीत गेंव केहेंव। ये तो देखा रे, ते जीतो कहि देस गा। बने बने कपड़ा पहिरे त नेताजी कोन जानत हे? हाँ भाई, कोई नइ जाने गा। मोला उदास लगिस दीदी। लागथे भाई। धमतरी चल देंव। काबर गा? ओती ले आवत जावत रहिस ते टुरा मन ला पूछेंव, कस रे टुरा हो, धमतरी टाकीज में का पिक्चर लगे हे रे? का पिक्चर दिस गा? जिद्दी। ये वो पिक्चर हे भाई। हाँ, कई प्रकार के पिक्चर दीदी, कई प्रकार के पिक्चर वो। अउ का पिक्चर हे गा? डार्लिंग प्यार झुकता नहीं। अरे तो कहाँ ले डार्लिंग कथा? पिक्चर के नाम हे भकली। अरे, असन पिक्चर हे गा? कई प्रकार के। अउ का पिक्चर हे गा? अरे हाँ, झन पगली पोंक देबे। पिक्चर के नाम हे लेड़गी। अरे, पिक्चर के नाम हे गा? लगे कुकुर भाई। हाँ। यत्र तत्र घूमत रथे। ओ, भोजन के तलाश में। देवता धामी तक नइ गुने। अरे। कुछ के कुछ कर बइठे। वो का कथे, पूरा समझदार हो। सब समझदार हे गा। तो मैं अगर मंत्री बन जाहूँ, हाँ। तो कुकुर मन बर योजना सोचे हँव। का योजना हे? मैं सब कुकुर ला भोजन दिलाहूँ। अच्छा। प्रति कुकुर 2-2 किलो। ओकर पिला मन बर? वो मात्र 100 ग्राम रही। अच्छा, ज्यादा मुछाथे। काहे डपट के खाही, नींद बर सुतही, कोन ला चाबे ल कुदही? कोन ला चाबे ल कुदही? अभी मोर पास समय नइ हे मोर दाई ददा हो। हाँ जी। इही कले मोर वाणी विराम देत हों। हाँ। अउ मोर दीदी का करत हे, ओकर से मुलाकात करके आत हों। ले जात। या। ए छोटू भाई, बड़ चमकत हस गा। अरे नेता बन गेंव, नेता वो। नेता बन गे? तो? तो कपड़ा बड़ चमकत गा। हाँ। कतिक के भाई? 1000 के। 1000 के? तो? सिलानी कतिक लगिस? 1500। कतेक टेलर सिलिस होही गा? टेलर नोहे दीदी, दर्जी अपन मर्जी से ले वो। भाई, यार तो हाथी के गला पर चमकत गा। महंगा वाला हे ना? कतिक के गा? 700 के। 700 के? तो? त कस गा? हाँ। सब के घर में 4 बजे जाथे। हाँ। त तोर घर में कइसे 12 बजे जाथे त गा? मोर घर में अइसने उल्टा रखथों मैं, हाँ। त सुन ना भाई। हाँ। वो की होती काम हे गा? तो बैंक वाला वो? हाँ। अरे गे रहेंव दीदी, बैंक ह बंद। कति दिन के रहिस गा? एतवार के। हाँ, इतवार के तो भांग भांग खोल के रखते रही। ओहो, देवई ले बंद रहिस वो, बैंक ह चालू रहिस हे। ओ, तो भाई के ये मन खोले रहिस होही गा? बैंक ला बंद देखेंव, घर आत रहेंव। हाँ। तीन चार झन मन मोला छेक लिस। काबर गा? ये साल तो जनपद सदस्य बनाबो कहिके। अरे हाँ गा। मैं कहेंव बात अइसन हे, चलो गाँव में। हाँ। जो ही गाँव में पहुँचेंव दीदी, 20-25 झन मन सब बइठे रहय। हाँ। मोर गाँव पहुँचत देखिन, तहन सबो कोई मन भर भर ले उठ गे। तो सम्मान करिस गा? चमचम ले बइठ गे। हाँ गा। मैं पूछेंव, काबर याद करे मोर दाई हो, काबर याद करे मोर भइया हो? काबर किस गा? त सब कोई एक आवाज में कहय, ए साल तो जनपद सदस्य बनाबो निर्विरोध। ये तो निर्विरोध गा? तो कोनो तोर अपोजिट खड़े होही, अउ कोई वोट नइ देन कहय। तो सुनता भी नागरिक से गा? मैं कहेंव बात अइसन हे, चलो प्रस्तावक में दू झन। हाँ। दू झन चल के दीदी, वहाँ 15 झन चल दिए। ये तो 15 झन गा? वही फॉर्म ला भर के मैं गाँव पहुँचन नइ पाएंव, मोर अपोजिट कोन हा गा? वो मंगलू टूरा। ये देखो, नानचुक मंगलू टूरा गा। वाह रे, 20 साल के बोकरा, या 50 साल के डोकरा सन चुनाव लड़ही दीदी? नइ सके भाई, नइ सके गा। मोला मिलिस नरियर छाप। भगवान के प्रसाद भाई। मोला मिलिस तोरई छाप। हाँ, तो टूरा ना, तोरई के रोटी जो की, नइ बाचे भाई, नइ बाचे गा। मैं कहेंव, अरे शरीफ बाप के बिगड़े औलाद, तोर दाई ददा मन अतका पूंजी जोड़ के दू पैसा सकले हे, ते भुंजबे नइ बचास केहेंव। हाँ भाई, कतिक पसीना ओगरा ओगरा के, तब? ओकर दाई बाप अपन धंधा ल सकली ना, हाँ। ते टूरा एक ही बार नइ लुटावत हे गा। चुनाव दिन हे दीदी, हाँ। सब कोई वोट डाल के निकल जाय। हाँ। मैं स्कूल में हाथ जोड़ के महतीन खड़े रहंव, अउ भइया जब ये मला पूछत जांव, कइसे भइया हो, काकर में वोट डाले हो? काकर में किस गा? भाई के तोरे में डाले। नहीं हो छापे किस गा? दाई मला पूछों, कइसे दाई हो, काकर में वोट डाले हो? काकर में किस गा? भाई के तोरे में डाले। नहीं हो छापे किस गा? जी नहीं, तीन नारियल छाप में। तोरा के पूछन पड़िस नहीं भाई। मैं स्कूल के महटी में खड़े रहंव दीदी। हाँ। सब कोई निकल निकल के मोर हार पहिना जाय। तेकरे पाय के छोटू भाई के तोर गला में ना चट चट सब छबा हे गा। कोनो गुलाल नइ लगाय, विही कर माढ़े तेल मिही लगाय। तभी तो ना जाने माथ तक चक चक लाली लाल दिखत गा। सब कोई नाचे वो, छोटू भइया जीत गे, छोटू भइया जीत गे, छोटू भइया जीत गे। सब खुशी मनाय गा। 1000 के बाजा लगा देंव। खुशी खुशी में। नाचत कहिके। हाँ। ओ सुबेरे कोन डाला, सांझ ले ओ डाली दीदी। हाँ, बड़े जने बस्ती में भाई। हाँ। ते पाय के सांझ होगे गा। अंत में गिनती वाला साहब बहिरी निकलिस। हाँ। तब मैं गिनती वाला साहब ला पूछेंव, कइसे साहब, मेरा चुनाव का क्या हाल चाल है? का किस्सा का? फिकर मत करो नेताजी, अब तो चुनाव चुपता हार गए कथे। बाप रे, चंडाल की तो। सब वोट ला मंगलू टूरा पागे वो। मोर करिया कुकुर तक वोट नहीं दिस दीदी। तो कइसे पास का? ले दे के एक ठन मोरे वोट ला पाय बहिनी। ले भाई, हार जीत लगे रथे। हार ला सुने पर ला भागत रहेंव वो। हाँ। 10-15 झन टूरा मन मोला छेक लिस। काबर का? अब मोला कथे, कइसे नेताजी, तोर चुनाव का हाल चाल हे? मैं कथों क्रेडिट के सवाल हे रे, 75 वोट से जीत गेंव केहेंव। ये तो हार के जीतो कहि देस गा। बने बने कपड़ा पहिरे त नेताजी कोन जानत हे? हाँ भाई, कुछ नहीं जाने गा। मोला उदास लगिस दीदी। लागथे भाई। धमतरी चल देंव। काबर गा? ओती ले आवत जावत रहिस ते टूरा मन ला पूछेंव, कस रे टूरा हो, धमतरी टाकीज में का पिक्चर लगे रे? का पिक्चर किसका? जिद्दी। वो पिक्चर हे भाई। हाँ, कई प्रकार के पिक्चर दीदी, कई प्रकार के पिक्चर वो। अउ का पिक्चर हे गा? डार्लिंग प्यार झुकता नहीं। अरे तो कहाँ ले डार्लिंग कथा? पिक्चर के नाम हे भकली। अरे, असली पिक्चर तो गा? कई प्रकार के। अउ का पिक्चर हे गा? अरे हाँ, झन पगली पोंग देबे। पिक्चर के नाम हे लड़की। अरे, पिक्चर के नाम हे गा? लगे रहा जिद्दी। मोह बड़ा जिद्दी, चल देंव जिद्दी से। बस, बस, उसने जिद्दी तो हवा। ज्यों ही टाकीज के महाटीम गे, टिकट कटइया टूरा देखिस त मोला। नमस्ते करिस गा। मोला कहय, आ नेताजी, फोकट में, आ नेताजी, फोकट में। मोर पावर बढ़ गे दीदी। हाँ गा। ओ, अइसे लेगे। हाँ। अउ जात बीच टाकीज में दम दम ले खड़े हो गेंव। तो तोहा बीच टाकीज में काबर खड़े होतेस गा? पाछू बइठे रहय ते टूरा मन कहय, ए नेताजी, अतका पइसा खर्चा करके पिक्चर देखे ला आय हन, सबो ल ओधा कर दे हस, छप्पा दिखत नहीं, चल, हट। गुर्री गुर्री देखे मन से आजू बाजू ला। तोर भाग देखे सब डरा गे सही गा। सब कोई सीट ले कर दी दीदी। तहन नेताजी नहीं बइठत कहिके। हाँ। 20-25 झन आइस। हाँ। अब बोली पे सब कुर्सी लेके बइठारिस। ए, ते तो ना भाई, तोर का स्वागत करिस सही गा? का स्वागत करही दीदी? पिक्चर हॉल के बिजली बंद करके मोर टाकीज में अस कुदरई कुदरिस गो, अस कुदरई कुदरिस दीदी, पूरा टाकीज में गदर माच गे वो। वो जी प्राण ले भागे दीदी। बने करिस गा। त ले दे के तोर गांव पहुंचे बहिनी। हाँ भाई। ते सबो पइसा गंवा डरे दीदी। त ते पइसा में फंस गा। का नहीं रहूं दीदी, पइसा हे दाई दादा, पइसा हे गोसइया, एकर से में पइसा नहीं हे, वो कर कौन गोसइया। कति पइसा लगी गा? ज्यादा नहीं लगे, दे दे 2000। हाँ, 2000 कथस भाई। हाँ। मैं तो 4000 दूंगा। हाँ। रुक लाख ना। ती दे दे तभे मोर कारोबार जमाथे दीदी। ये बस्ती तो मोर कोनो नहीं दे बहिनी। ती दे दे तभे मोर गुजर बसर चलाथे वो मोर दीदी। ले भाई, हाँ। दे ना 2000 का दीस गा। हाँ। ये दे धरते हाँ। अच्छा। दीदी, हाँ। मांगथस ना? मैं गाय में के झरत हूँ त मांगे का? तो भाटो का घूमत मांगे का?